दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी बस्ती जिला के बारे में। का आप सभी के मालूम बा कि आपन बस्ती जिला के 151 साल पूरा हो गईल बा। और का आप सभी के बस्ती के इतिहास मालूम बा, बस्ती जिला के पीछे के कहानी का बा। ता आए भाई लोग, आज हम आप सभी के बस्ती जिला से परिचित कराए वाला बाटी, तो वीडियो के अंत तक जरूर देखल जा। पुराने समय में बस्ती के नाम भगवान श्री राम के गुरु वशिष्ठ ऋषि के नाम से जानत जात रहल। कहल जाला कि यहाँ पर उनकर आश्रम रहल। ई जिला अंग्रेजों के जमाने में बनल रहल और ओ समय ई जंगल और झाड़ियों से घिरल रहल। समय के साथ साथ लोगों के प्रयास से ई धीरे धीरे बसने योग्य बन गई। वर्तमान नाम बस्ती राजा कलहण द्वारा चयनित कई गई रहल। वर्ष 1801 में ई तहसील मुख्यालय बन गई और 6 मई 1865 के ई गोरखपुर से अलग होके नया जिला मुख्यालय बन गई। और एकरे बाद वर्ष 1997 में बस्ती के पूर्वी हिस्से को काटकर संत कबीर नगर जिला बन गई। अयोध्या से सटा ई जिला कौशल देश के हिस्सा रहल। ई जिला के श्रेय भगवान श्री राम के जाला। परंपरा के अनुसार राम के बड़े बेटे कुश के यहाँ शासन पे बैठा दिहले और छोटे बेटे लव के राज्य के उत्तरी भाग के शासक बनैले रहले, जेकर राजधानी श्रावस्ती रहल। 9वीं शताब्दी में यह क्षेत्र फिर गुर्जर प्रतिहार राजा नागभट्ट के अधीन हो गई और वर्ष 1225 में इल्तुतमिश का बड़ा बेटा नासिर उद दीन महमूद अवध के गवर्नर हो गई। वर्ष 1479 में बस्ती और आसपास के जिले जौनपुर राज्य के शासक ख्वाजा जहान के उत्तराधिकारियों के नियंत्रण में हो गई और ओकरे बाद बहलूल खान लोधी अपने भतीजे काला पहाड़ के ई क्षेत्र के शासक बना दिहले। ई उहे समय बा जब महात्मा कबीर ई जिला के मगहर क्षेत्र में रहत रहले। बस्ती में कलहण शासक और महुली पर सूर्यवंश के शासन रहल। अकेले मगहर पर नवाब के शासन रहल। मुस्लिम शासन काल में के क्षेत्र कब्बो जौनपुर तक कब्बो अवध के नवाबों के हाथ में रहल। जब अंग्रेजों ने मुस्लिमों से ई इलाका प्राप्त कैले तब गोरखपुर के एक मुख्यालय बना दिहले। शासन सत्ता सही ढंग से चलाने और राजस्व वसूली के लिए अंग्रेजों ने वर्ष 1865 में ई क्षेत्र के गोरखपुर से अलग कर दिहले। और पहला स्वतंत्रता संग्राम के इतिहास छावनी के अमेठी में आज भी बिखरल पड़ल बा, जहां राजा जालिम और महारानी तलाश कुंवरी की शौर्य गाथा गर्व से सुनाई जाला। बस्ती जिला के प्रमुख भाषा हिंदी के साथ साथ भोजपुरी और अवधी भाषा भी बा। ई जिले में पूर्वी क्षेत्र के अंदर भोजपुरी और पश्चिमी क्षेत्र में अवधी भाषा के प्रयोग कइल जाला। यहाँ पर सूती के कपड़े और चीनी उद्योग के लिए ई जिला बहुत प्रसिद्ध बा। बस्ती शहर समुद्र तल से लगभग 90 से 124 मीटर के ऊंचाई पे स्थित बा। ई जिला के भौगोलिक क्षेत्रफल 2688 वर्ग किलोमीटर में फैलल बा और वर्ष 2011 की जनगणना के अनुसार ई जिला में कुल जनसंख्या लगभग 24,64,000 रहल। बस्ती जिला के कुछ प्रमुख स्थल अमोढ़ा, छावनी बाजार, संतर विदास वन विहार, भदेश्वर नाथ, मखोड़ा, श्रृंगी नारी, गणेशपुर, धिरौली बाबू, केवाड़ी, मुस्तहकम, चंदो मंदिर, महादेवा मंदिर आदि शामिल बा। बस्ती जिला बेहतरीन तरीके से रेल और सड़क मार्ग से देश और प्रदेश के प्रमुख शहरों से जुड़ल बा। बस्ती रेलवे स्टेशन लखनऊ और गोरखपुर के बीच एक मुख्य रेलवे स्टेशन बा, जेमें हावड़ा, दिल्ली, मुंबई, बेंगलोर के साथ ही कई अन्य राज्यों के लिए गाड़ी यहाँ से चलेले। और एकरे अलावा लखनऊ और जम्मू के साथ ही प्रदेश के अन्य नगरों के लिए प्रतिदिन बस यहाँ से चलेले। गांधीनगर बस्ती में कितेश्वर एक सुंदर पार्क भी बा। छुट्टी के दिनों में पार्क में परिवार के साथ यहाँ पर लोग बहुत आवेले और ई पार्क में नागरिक द्वारा नवीन वर्ष समारोह भी मनाइल जाला। बस्ती जिला के क्षेत्रफल एक आयताकार के आकार में बा, जेमें उत्तर में आमी नदी और दक्षिण में घाघरा नदी बहेले। दोस्तों, अगर आपके अपने जिला बस्ती के ई वीडियो पसंद आइल तब वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करना मत भूलिए। जल्द मिलत है एक नई वीडियो के साथ।